ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म 10 झिन माओवादी मारे गे हे। रईपुर नगर दक्षिण विधानसभा उपचुनाव बर मतगणना काली 23 नवंबर के सेजबहार स्थित गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज म होही। अउ नवा रईपुर म राखे गे सुशासन विषय म 2 दिन के क्षेत्रीय सम्मेलन के आज समापन होइस। केंद्रीय राज्य मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय होइन शामिल। अब समाचार विस्तार ले। सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म 10 झिन माओवादी मारे गे हे। जिला के कोंटा इलाका म माओवादी मन के मौजूदगी के सूचना मिले के बाद केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, अउ डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, के एक संयुक्त टीम तलाशी अभियान बर निकले रिहिस। इही दौरान भेज्जी के जंगल म माओवादी अउ सुरक्षा बल मन के जवान के बीच मुठभेड़ होगे। ए मुठभेड़ म 10 माओवादी मारे गे हे। सुरक्षा बल ह घटना स्थल ले मारे गे माओवादी मन के शव बरामद कर ले हे। एखर अलावा मौका ले एक ठिन AK-47 अउ एक ठिन सेल्फ लोडिंग राइफल समेत बड़का संख्या म हथियार अउ गोला बारूद बरामद करे गे हे। इलाका म सर्च अभियान अभी घलो जारी हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सुरक्षा बल मन के ए उपलब्धि म खुशी जतात ओखर साहस के बड़ाई करे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि ओखर सरकार नक्सलवाद के प्रति जीरो टॉलरेंस के नीति ऊपर काम करत हे। ओमन किहिन कि बस्तर म विकास, शांति अउ नागरिक मन के सुरक्षा सुनिश्चित करना राज्य सरकार के सर्वोच्च प्राथमिकता हरय। मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह मार्च बछर 2026 तक छत्तीसगढ़ ले माओवाद ल खत्म करे के लक्ष्य दीन हे। इही दिशा म राज्य सरकार आगू बाढ़त हे। उहें, उपमुख्यमंत्री अउ गृहमंत्री विजय शर्मा ह घलो ए उपलब्धि बर जवान मन ल बधाई दीन। ओमन किहिन कि अब बस्तर क्षेत्र म माओवाद अपन आखिरी चरण म पहुंच चुके हे। उपमुख्यमंत्री ह माओवादी मन ले हिंसा के रस्ता छोड़ के समाज के मुख्य धारा म लहुटे के अपील करिन हे। रायपुर नगर दक्षिण विधानसभा उपचुनाव बर मतगणना काली 23 नवंबर के सेजबहार स्थित गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज म होही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बताइन कि मतगणना बिहनिया 8 बजे ले पोस्टल बैलेट के गिनती ले शुरू होही। एखर बाद बिहनिया 8:30 बजे ले ईवीएम मशीन मन म दर्ज मत के गिनती करे जाही। श्रीमती कंगाले ह बताइन कि मतगणना बर 14 टेबल लगाए गे हे। ए गणना 19 राउंड म पूरा होही। पोस्टल बैलेट के गणना बर एक ठिन अतिरिक्त टेबल के व्यवस्था करे गे हे। ओमन बताइन कि निर्वाचन बर दू झन सहायक रिटर्निंग अधिकारी अउ मतगणना बर चार झिन अतिरिक्त सहायक रिटर्निंग अधिकारी के नियुक्ति करे गे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन कि स्ट्रांग रूम ल काली बिहनिया 7 बजे जम्मो प्रत्याशी अउ पर्यवेक्षक मन के मौजूदगी म खोले जाही। मतगणना हाल म अभ्यर्थी मन के मतगणना एजेंट्स ल घलो मौजूद रहे के अनुमति होही। मतगणना हाल म अनाधिकृत रखे गे मनखे के प्रवेश मना रही। इलेक्ट्रॉनिक गैजेट जइसे mobile, iPad, laptop, smart watch, camera के अलावा तंबाकू, गुटखा आदि ले जाना प्रतिबंधित हरय। बता दन कि रायपुर नगर दक्षिण विधानसभा उपचुनाव म कुल 30 प्रत्याशी मैदान म हे, जेमा मुख्य मुकाबला भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी सुनील सोनी अउ कांग्रेस के प्रत्याशी आकाश शर्मा के बीच हरय। ए उपचुनाव म करीबन 50 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। भगवान बिरसा मुंडा के विरासत ल सुरता करे बर देश भर के शैक्षिक संस्थान मन म जनजातीय गौरव पखवाड़ा मनाए जात हे। केंद्र सरकार ह राष्ट्रीय बांस मिशन के माध्यम ले आदिवासी परिवार मन बर बांस के कटाई, प्रसंस्करण अउ बिक्री बर नवा रस्ता खोले हे, जेखर ले ओमन ल आय के एक स्थायी स्रोत मिले हे। 45 लाख ले जादा जनजातीय लाभार्थी मन ल वन धन विकास केंद्र ले समर्थन मिले हे, जउन ह ओमन ल वन उपज म मूल्य जोड़े अउ अपन आय बढ़ाए म सक्षम बनाए हे। पीएम किसान के अंतर्गत लगभग 1 करोड़ 20 लाख जनजाति किसान मन ल कृषि म निवेश करे अउ ओखर उत्पादकता म सुधार करे बर प्रत्यक्ष वित्तीय सहायता घलो मिले हे। बछर 2014 के बाद ले जनजातीय गांव मन ल कई हजार किलोमीटर सड़क ले जोड़े गे हे, जेखर सेती उहां शिक्षा, स्वास्थ्य अउ व्यापार बर नवा अवसर बने हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। नवा रईपुर म राखे गे सुशासन विषय म 2 दिन के क्षेत्रीय सम्मेलन के आज समापन होइस। समापन समारोह म केंद्रीय राज्य मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होइन। सम्मेलन ल संबोधित करत केंद्रीय राज्य मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह ह किहिन कि भारत सरकार के प्रशासनिक सुधार अउ शिकायत विभाग देश के विजन डॉक्यूमेंट 2047 तियार करही। डॉक्टर सिंह ह किहिन कि पाछू 10 साल म प्रशासनिक सुधार बर मोदी सरकार डहार ले कई ठिन कदम उठाए गे हे। ओमन किहिन कि केंद्र सरकार ह लगभग 2000 कानून खत्म कर दे हे। समापन समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो संबोधित करिन। ए मौका म ओमन राज्य म मुख्यमंत्री सुशासन फेलोशिप योजना शुरू करे के घोषणा करिन। ए योजना के तहत छत्तीसगढ़ सरकार आईआईएम रायपुर के संग मिलके छत्तीसगढ़ के मूल निवासी छात्र मन बर public policy and good governance म मास्टर डिग्री पाठ्यक्रम शुरू करही। पाठ्यक्रम के पढ़ाई के पूरा फीस राज्य सरकार दीही, संघरा छात्र मन ल मासिक स्टाइफंड घलो मिलही। ए मौका म मुख्य सचिव अमिताभ जैन, प्रशासनिक सुधार अउ लोक शिकायत विभाग के अपर सचिव पुनीत यादव अउ देश भर ले आए 150 ले जादा प्रतिनिधि समेत छत्तीसगढ़ के भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी अउ कर्मचारी मौजूद रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली 23 नवंबर के बिलासपुर म राखे गे कार्यक्रम म 143 करोड़ रुपया ले जादा के विकास कार्य के लोकार्पण करहीं। मुख्यमंत्री ए दौरान सकरी road, Minocha road, sports complex, mini stadium, city कोतवाली करा बने मल्टी लेवल पार्किंग अउ अरपा नदी तट म बने राम सेतु मार्ग के लोकार्पण करहीं। श्री साय ए मौका म लाल बहादुर शास्त्री स्कूल म राउत नाचा महोत्सव म शामिल होहीं। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत छत्तीसगढ़ के नवा औद्योगिक नीति ऊपर वाणिज्य अउ उद्योग सचिव रजत कुमार ले ले गे भेंट वार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी केंद्र रायपुर ले काली 23 नवंबर के बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करहीं। राज्य सरकार के नगरीय प्रशासन विभाग ह रईपुर के तेलीबांधा चौक ले वीआईपी चौक तक करे गे निर्माण कार्य म लापरवाही बरते के आरोप म तत्कालीन चार अधिकारी मन ल निलंबित कर दे हे। निलंबित अधिकारी मन ऊपर आरोप हे कि एमन तेलीबांधा चौक ले वीआईपी चौक के बीच बनाए गे डिवाइडर अउ सौंदर्यीकरण म नियम के पालन नइ करे हे। निलंबित करे गे अधिकारी मन म नगर निगम के तत्कालिक अधीक्षक अभियंता हेमंत शर्मा, कार्यपालन अभियंता शिबूलाल पटेल शामिल हें। एखर अलावा उप अभियंता प्रभाकर शुक्ला, सहायक अभियंता फत्तेलाल साहू ल घलो निलंबित कर दे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म उत्तर ले ठंडा अउ शुष्क हवा के अवई सरलग जारी हे। एखर असर ले राजधानी रईपुर म न्यूनतम तापमान 15 डिग्री सेल्सियस पहुंच गे हे। सामरी, मैनपाट अउ बलरामपुर म न्यूनतम तापमान 6 ले 8 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करे गे हे। उहें, दुर्ग जिला के न्यूनतम तापमान 12.9 डिग्री सेल्सियस रिहिस। पूरा प्रदेश म जाड़ के असर महसूस करे जात हे। मौसम विभाग के अनुसार, अवइया 2-3 दिन तक सरगुजा संभाग के एक दू जिला मन म शीतलहर जइसे स्थिति बने रहे के संभावना हे। उहें, 26 नवंबर ले छत्तीसगढ़ म न्यूनतम तापमान बाढ़े के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म 10 झन माओवादी मारे गे हे। रईपुर नगर दक्षिण विधानसभा उपचुनाव बर मतगणना काली 23 नवंबर के सेजबहार स्थित गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज म होही। अउ नवा रायपुर म राखे गे सुशासन विषय म 2 दिन के क्षेत्रीय सम्मेलन के आज समापन होइस। केंद्रीय राज्य मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय होइन शामिल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।